के बात होगी? क्यां तै रोवै है? हैं? चुप हो जा। हमने बेरा है, नैना ने मेरी बुक फेंक दी। पढ़ूं थी मैं, न्यू बोली, कोई जरूरत ना है पढ़ण की, पढ़ के तू आईएएस ना लागे, घर का काम कर ले चुपचाप। अब न्यू बताओ, मैं घर का काम ना करती के? संजय ने कुछ ना कही? ना थे वे याड़े। कड़े है संजय? संजय! बाबू! संजय! के हो गया रे? क्यां तै किलकी मारण लाग रहे हो? के बात होगी? किलकी मारण आले काम कर राखे माँ। के काम हो गया इब इसा? वो तेरे आली बहू ने समझा ले। के समझा लूं? मेरी तो दोनों ए बहू हैं, बता। अरे के नई महाभारत छेड़ी है के, मुंह माथा फूक के आगे? भाई, भाभी ने समझा ले, तेरे आली बोड़िया गेल्या तीन पांच राखे सै या। के कर दिया इसने इब? के ना करया, मेरे आली बहू पढ़ना चाहवै है, इसकी किताब पाड़ दी इसने, कितनी महंगी आवैं किताब। अरे ये माइक पर हरामजादी। तो श्याणा, मेरी के गलती है? आगे धरी थी और अखबारां के बीच में धरी थी, मैं अखबार लेके जाऊं थी और मन्ने जाण के ना पाड़ी, गलती तै पाटी थी वो। अरे थम क्यों बात का बतंगड़? बतंगड़ के है माँ? मैं क्यों जाण के इसकी किताब पाड़ू थी? मन्ने के बहस है इसकी गेल? तेरी आंख्यां में के जी आवैगा? जब या पढ़ना चाहवै है अर तेरी आंख्यां के आगे किताब धरी, तू ना पाड़ देगी, तन्ने दिखता कोन्या के किमे? ठीक सै, इनका तो रोज का काम हो रहा, धणी बीरा का, म्हारी लड़ाई करवा दे। के मिल गया तन्ने? तेरी नासां में के खून आवैगा जब फालतू बोली तै। मेरे तो आ जावैगा खून, जब मानूं ना, जब या भी घर में बैठे है। अर के इन्हें तो बाहर भेज देवे है। पढ़ के ना, या पढ़ै तो या भी न्यू कह, मैं भी पढ़ूं। माँ, मेरी बहू पढ़ना चाहवै तो इसमें दिक्कत के है थारे? भाई, खरबूजा ने देख के खरबूजा रंग बदलै है, न्यू तो इसका न्यू हो जाए, अक या पढ़ जाएगी, मैं रह जाऊंगी। मन्ने रंग बदलण की जरूरत ना हो, थारी छोटड़ी ने संभाल ल्यो, जब भी बेरा लाग जाएगा तमने कि कौन सही है, कौन गलत। मन्ने क्यों भीतर भेजो? इसके बीच में आगी ना, तेरी खाल ना तारूंगा, भीतर हो जा। मेरी तो खाल तार ए द्योगे, इनका कौन सा बेरा लाग। ओ भाई, अपनी ने पढ़ा ले, या बीच में नहीं आवैगी, अर जा आवैगी तो इसकी खाल मैं अपने आप तार दूंगा। देख लिया बाबू, थारे सारयां तै बताऊं, मेरी बहू पढ़ेगी अर मैं पढ़ाऊंगा। पढ़ा ले, जब हम तेरी बहू के सपोर्ट में हैं, तेरे अर तेरी बहू के दोनुआं के खिलाफ कोनी। तो या बात तेरी बहू तै समझा, कितनी बोलगी भी। अरे तेरे आंख्यां आगे समझा दियो, और किने काट के दाब दूं? अरे किताब जुणसी पाड़ी मेरे तै बता दिए, मैं ल्या दूंगा। बोड़िया का नाम लिख के दे दिए बेटा, मेरे तै जुणसी है। बस, ये ठीक सै। ठीक सै बाबू। खामखा रोण लाग रही थी अभी। भाई, ना रोण लाग रही। ठीक सै। तू पढ़ ले। मैं भी आनी थी, जाऊंगा एक बार। के ले आवा? शहर में जाऊंगा, किताब ले आऊंगा, और एक दो काम और है छोटा मोटा। तो किताब आज ही लेनी जरूरी है मुझे। हाँ, तो पढ़ाई तो लेट होवै है, एक एक सेकंड लेट होया करे पढ़ाई तो। फोन कर दिए मेरे तोरे। ठीक सै भाई। भाई के सिर कूट लेंगे ना, इतना नजदीक कोनी बैठा कोई सी। कुछ ना होवै, ठीक सै। तेरी किताब को तो वो संजय लिया होगा। बस, बस, सारी बुहारी आज काढ दी थी। आ गए आप? या ही किताब है, देख। हाँ। हाँ, हाँ, या ही है। वो संजय भाई ने रुपये गेर दिए थे इसके, फिर मैं मार्केट में जा रहा था, ले आया। देखियो, एक तो आप जेठ जी ने देखो, अर एक उसने देखो, जमीन आसमान का फर्क है दोनुआं में। तो फर्क क्यों ना होगा, भाई है वो मेरा, ठीक है। इब तू टेंशन ना ले, किताब लिया ना मैं, तू मन लगा के पढ़ ले। पढ़ तो मैं लूंगी मन लगा के नै, पर आप देखो ना, घर का भी कितना काम हो जा है, अर जीजी तो पूरे हाथ ला रही है मेरी गेल्या, कुछ करके राजी कोन्या। वा तो चाहवे न्यू है अक मैं पढ़ाई पे तै हटके घर के काम में लागी रहूं, अर आपने बेरा है घर के काम में कितना वक्त जाया होवे है। तो स्याणी, घर के काम तो बहुत जरूरी है, तू एक काम क्यों ना कर लेती, टाइम टेबल बना ले। यो तो मैंने सोची कोनी, मैं चार्ट बना लूँ हूँ एक और उसके अकॉर्डिंग सारी चीज करया करूँगी। हाँ, तो घर के काम करती रहेगी ना, तो माँ भी राजी रहेगी, बाबू भी राजी रहेगा। या बात तो है। हाँ, ना काल नै ये दिक्कत करेंगी। ना जी, इसा कुछ ना है, और मैं आप पे बात ना आण दूँ। और हूँ तो देखियो कितनी नसीबां आली हूँ मैं, जो मन्ने इसे टाइम पे भी आप जिसा पति मिल्या। तो टेंशन ना ले, मेरे तै जितना होगा ना, उस तै कुछ ना कुछ ज्यादा ही करूँगा मैं, ठीक है? मेरा सपना है कि तू सरकारी नौकरी लागे। कोई ना, इतना आप खड़े हो ना मेरी गेल्या, इतना मन्ने टेंशन लेने की जरूरत ना है। ठीक सै, तो बुहारी कढ़ गई हो ना, तो एक कप चाय बना दे। चाय पियोगी? हाँ। न्यू कही थी, मखा, भाई, या मोटर दिखा ले, मोटर ठीक नहीं करवाई, लोगां के काट के ल्यावां हैं गैरां भी। माँ, क्यों दुखी हो रही है? या तार हट रहा है भीतर तै, और थारे बेटे तै मन्ने कह दी, लगवा ल्यावैगा। मेरे तो एक बात समझ में ना आती, बहू तो वा भी होगी इस घर की, उसने क्यों ना कहती तू काम की? सारा दिन उन किताबां ठाई जावे, बता, ब्याह दी, ठा दी, घर का काम देखा है रे? यो के बात हुई? ठावे फिरे, काम की बात आवे तो किताब ठा लेवे है और खाली पड़ी हो तो फोन चला लेवे है। उसका तो यू ए मतलब रह गया, चाहे तो रोणा और चाहे पढ़णा, हैं? माड़ी माड़ी बातां पे आंसू ढलकाण लाग जा है। हाय, मेरी किताब बगा दी, मन्ने पढ़ण नी देंदे, मेरे पे काम घणा करवा है, मेरी तो बुद्धि खराब कर दी। तू भी पाछे ते बोले है, जब मुंह पे बोलण की बात आवे ना, तेरी भी बोलती बंद हो जाए। क्यां तै उस दिन सारे खड़े थे, जब बात होवे थी, जब तो तू बोली ए कोन्या, तन्ने उस तै कुछ ना कही, मेरे तै सुणाई बदले में। तन्ने उस टाइम पे कहनी थी माँ, जिस टाइम पे सारे खड़े थे। एक एक बात भी कहूँ तो भी घर ने बैठा है वा। कहण नै तो नैना मैं बहुत कुछ कह सकूं थी, पर संजय का भी तो डर लागे है। मैं ल्या दूंगा, पढ़ लेगी, के नाश हो फलाण धकड़। एक बात बता दूं माँ, थारा जो बडला बेटा है ना, उसका जोर बस मेरे पे चाले है। वो तो आवे फिरे, मेरे पे हाथ ठा देवे, मेरे नै धमकाण लाग जावे। जब मानो जब उनने भी कहवे, वो तो लाग गए इसने प्यारे। तू लागी थी बोलण, धका के मारी थी ना भीतर, अर जब मैं बोलूं है, तो न्यू पढ़ पढ़ के खाण ना मन आवे। पर मन्ने इब सोच ली, अक बराबर का काम लेणा पड़ेगा, जिब इसकी पढ़ाई का भूत उतरेगा। या ए मैं कहना चाहूँ माँ, उस पे काम करवा, अपने आप पे ना उसकी पढ़ाई छूट जाएगी जब दिन रात काम करेगी। ज्यूकर मैं भी तो सारा दिन डांगरां का करूँ, नवाऊँ, धुवाऊँ, न्यार गेरूँ और फिर उड़े भी जाऊँ। और फिर न्यू बता, इतना पढ़ण का शौक था, तो ब्याह क्यां तै करवावे थी? अपने बाप नै कहंदी, अक मैं तो पढ़ूंगी, मन्ने इब मत ब्याहो, हैं? म्हारा डंडा चढ़ा राख्या है, ना मैं तो पढ़ूंगी, मन्ने किताब चाहिए। माँ, काम तै बचण की मारी करै या। तू सै इस घर की बड्डी, मेरे बाबू के बाद हम जिसकी मानेंगे वा है तू। तू मुखिया बण माँ, तू बाबू ने भी कह एक बारी, मन्ने जो कह दी वो ही फैसला सै। अर रही बात थारे बेटा की, वो के थारे तै ऊपर तो होके चालेंगे, माँ हो उनकी, धमका द्यो। ठीक कह नैना तू, मन्ने करड़ा होणा पड़ेगा बेटी, न्यू काम चाले कोन्या। हाँ माँ, अर पूजा है ना, काम करवाया कर उस पे, घर की रोटी, सब्जी, झाड़ू, पोछा, बर्तन और खुद बाड़ी का काम सारा। तू जा घरां, our new कह दिए, नको माँ बुलावै तने, यूं गोस्यां का तांसला भरूंगी, उड़ै होका पीण नै चाहिए है। जा तू चाल घरां में। माँ, फिर मन्ने वा कह देवेगी, अपने लोग ना सिखा देवे जब, और बेरा है ना देवर का, जाते संजय जी तै कह देवे, फिर वो मेरे मारण लाग जावे कि तू नहीं बोलेगी, तन्ने काट दूंगा, तन्ने मार दूंगा। बता। मनदीप तो बेरा ना के घोल के प्या राख्या है, सारी बात उसे की सुणै, जो हम कहां ना, इसा लागे हम तो बेवकूफ भोंका हां। और वो मेरे आला, जिस गेल मन्ने सात फेरे ले रखे, मेरे तो वो ही ना सुणता, मनदीप तो कितना सुणै था। अर पहल्या मनदीप इसा था, अक मैं न्यू कह दिया करदी ना, बेटा आड़ै बैठणा है, मेरे कहे बिना उठ्या नहीं करदा। अरे माँ भोंकदी रह जाओ, सिर्फ बहू बहू की सुणेगा सारी। आजा बेटा, थोड़ा थोड़ा सरक ले, कई वार लागी खेत में भी आज। अरे एक बात और बाबू। बस इसका ताऊ प्रकाश और का रोला माच रहे हैं। अच्छा। और? कुण कह रहा था? यो बता था दीपक अपना। या तो बहुत बढ़िया खुशखबरी सुणाई, बहू का तो जूता बजणा चाहिए। मानो को बाबू सही खड़्या खूंड बाज रहा है। अरे, तन्ने तो कति जमा मरा घी हा घाल दिया। घी सा बाबू। इनकी अपनी गेल्या बहुत घणे अत्याचार करे पहले मुझे। अत्याचार की तो बाबू बस पूछे ना तू। अरे ये भी मैं ना बात सोचूं, मेरा एक एक बाल पाटा है बस। अरे इतरा ताऊ, इस आदमी भाई मेरा प्रथा भी करा रहा, कड़े तू पैदा हो। वही तो। ये तो सारा धन मेरा हड़पण की सोच रहे थे। अरे इनका तो जितना खूंड बजे उतना ही थोड़ा। उतना ही थोड़ा है। मेरे को बस ये डटे ही नहीं, बस लगे रह 24 घंटे। अरे बेटा, एक बात बता दे मन्ने, उनका रोला क्यां के ऊपर हो रहा है? किस बात पे माचा था बाबू खूंड? वही है, लुगाइयां का मारा है। वाह बेटा, तू भी सारे रोल देखे है। अरे पिट्टे जाएंगे, वो भाज जाएंगे, इनका आपे ना हो जाएगा। और रोकणिया भी कोन था कोई। तू घलणिया भी ना पावे। ठीक सै। सही है, माचे जाण दे। निवाड़ा गेल्या तो नहीं हुए बनेगी, जब काम चलेगा। और स्याणा, तन्ने न्यू बेरा ना अपने 2 किल्ले हैं। बेरा है। बिकेंगे वे। के बोलण लाग रही तू? भांग खा रही है के? मैं क्यों भांग खा रही हूँ? और? भांग तो तू खाओगा जिस दिन बिकेगी। बिकेगी? हाँ। क्यों बिकेंगे? न्यू बिकेंगे, अक या बहू पढ़े है ना, जो पढ़ाई, 50,000 रुपये महीना का खर्चा सै, तो साल का ला के चाल तू, कितना होंगे रुपये? अरे इतने इतने रुपये थोड़ा लाग्या करें, 50-50 हजार रुपये महीने के। मन्ने भी सुणी है, अर ज्यां तै मैं तेरे तै कहूँ, और मैं घणी पढ़ी लिखी हूँ, मन्ने के बेरा? तेरी ढाल की ना सुण्या करे, तन्ने बेरा है, इब हार्ट अटैक हो जाए मेरे तो। तेरा हार्ट अटैक ना होवे, ज्यां तै कहूँ हूँ, सुण के तो मेरे पां तले की जमीन लिकड़ गई थी, हैं? मखा इन्हां आला तो यू घर भी जागा जमीन जमीन के। समझा सकदा होगा छोरे नै, वो तो हो रहा पागल। बहू की उसमें कति खू रहा, वो न्यू सोचा है, कुणबा तो बेवकूफ सै, अर तू इन्हां पढ़ा लिखा कर बड्डी अफसरनी बना दे। उसका तो बेरा कोनी, वो अफसर बनेगी ना बनेगी। हाँ, इतना जरूर बेरा पट गया, जै हालात ये रहेंगे ना, तो कटोरा लेके भीख मांगनी पड़ेगी। फिर जिबे समझाऊं तन्नै, थोड़ा बहुत उस छोरे नै समझा, जिब कुछ पल्लै पड़ै थोड़ी बहुत। बहू ना मानै किसे की भी। इब ती तो स्याणी, मैं चुप बैठा था, अक माँ कोई बात कोनी, ले बाळक सै, पढ़ लेगी। फिर इतना खर्चा हो, मेरा बर्दाश्त कोनी हो, आण दे छोरे नै। Our new बता, दूसरी कद ताईं बर्दाश्त करेगी? वा भी काल नै कुछ न कुछ और खर्चे बतावेगी। पहले न्यू कह, मैं भी पढ़ूंगी, या पढ़ेगी। डट जा, डट जा स्याणी, तू मेरा मरण का पक्का प्रोग्राम ना करे। एक खर्चा थोड़ा है के, दूसरी का और गिणाण लाग रही। मैं तन्नै समझाण लाग रही हूँ। तो समझावै है कि डरावै है मन्नै? डरावै है, डर तो मैं गई। तो के डर गई, तन्नै तो मेरे माथे में त्योड़ी गेर दी। आज ताईं के हमनै तो या बाप दादा की जमीन है जो संभाल कर रख राखी है, अर ये बहू मिटवा देंगी इसनै। ये तो मिटी मिटाई, इसमें तो सके कोनी किमे। कड़ै हो टिंगर? होगा, उरेन परेन जा रहा होगा, आवै तो होगा घरां ए। चलो। मैं कहंदी अच्छी लागूंगी, न्यू कहेंगे अक माँ नै बहू ना अच्छी लगदी, सुहांदी कोन्या, ज्यां तै कहवै है। तू, तेरी फिर भी हाथ सुहावै है, तू समझा दिए छोरे नै आराम तै। छोरे नै भी समझाऊंगा, अर जब मेरी चालगी तो बहू नै समझाऊंगा। बहू तो आड़ै तो के टेसुए बाहण लाग जा है, न्यू हो जाए जणू के बेरा के इस घर में माणस मर गया। अरे वा तो आज टेसुए बाहवै, आगै हमनै बाहणे पड़ेंगे, हालात तो इसे हो रहे हैं। बाह रहे हैं, पहले बाहण लाग रहे मेरे तो। किस किस की सुणूं, उसकी ना सुणूं जिब मर, उसकी ना सुणूं जिब मर, दो पाटां बीच में मेरी जान आ रही है। तेरी तो जान आवेगी, तेरे भी तो चाह था ना अक दोनों छोरियां नै ब्याह दे, पांच बहू आया करूंगी, दो दो बहू आऊंगी। एक तो घेटी दाब इधर ही। ब्याहणे तो थे, कुआरे कद ताईं तो ब्याह दिए ना। ब्याह दिए, मन्नै न्यू थोड़ी बेरा था अक ये आके न्यू छांछड़ पाड़ेंगी, हैं? अक म्हारे घर में फूट गिरवा देंगी, आपस में कलेश करवावेंगी म्हारा। एक बात बता स्याणी, बहू तो गाम में सारा देश का आ रही है, अपणै किमे न्यारी आई सै के? म्हारै न्यारी आ रही है, बहू आवै है ना, पढ़ लिख के आवै है, फिर चाहे किसी की घणी मोटी आमदणी हो, वे न्यू कह हम पढ़ेंगे। म्हारै आमदणी तो थोड़ी है अर खर्चा या घणा करवाण लाग रही, हम कितना करांगे? अर फिर घर के काम तै जाण लाग रही, घरां नहीं लिकड़ा ठाव कती। हाँ, ये कासण तन्नै मांजणे पड़े हैं। फिर मन्नै तो करणा ए पड़ेगा, फिर वा स्कूल में जागी, कॉलेज में जागी तो। ठीक है, या तूबड़ी मन्नै भी ठाणी पड़ेगी दिखड़। एक काम कर ले ना, एक जोटा है तन्नै भोंक दी ना, सिर मेरा दुखण लाग्या, सिर तेरा भी दुखदा होगा। थोड़ी चाय घूंट बणा ले। मन्नै बेरा था, चाह के कहोगा। हे भगवान। आड़े ल्याऊं। तू भी जमा जागा रही है, फिर ले समझ जा सारी बात। मेरा तो पहले दिमाग खराब हो रहा था, सिर में दर्द मेरा तो हो रहा था, मैं तन्नै चौकन्ना करूं हूं अक समझ जाए भी। दूध में पत्ती गेर ले चोखी, कदे पाणी पिंघळ बणा ल्यावै, तू भी टोटा ही नंदारी सागी। अरे ठीक है केशव भाई, तेरे गेर तो मेरा 1200 रुपये, 1200 तो है यार, न्यू किसी की जात लिया करे के। सुनो के? ले लिए। ठीक सै। हाँ। सुनो के? बोल। मन्नै 25,000 रुपया की जरूरत थी, आप दो ना मन्नै 25,000 रुपये। 25,000 की? हाँ। यार, पिछले महीने तो तेरी फीस भरी थी। फीस ना थी जी, वो तो मैंने फॉर्म फिल करा था और वे तो उसमें लाग गए थे। और इतना महंगा फॉर्म? तो आप देखो ना, मैं इतनी पढ़ाई कर रही हूँ तो। अगर फॉर्म इतना महंगा है, फिर तो तेरी फीस ना, ना, आप टेंशन ना लो, मैं करूँगी साथ साथ। न्यू ना है कि मैं अगर पढ़ाई करूँगी तो मैं साथ साथ कोई पार्ट टाइम जॉब भी देख लूँगी, पर फिलहाल मन्नै 25,000 रुपया की नीड है। वो अच्छा, तो कत्ती चाहिए तन्नै? कल ही चाहिए है। यार, काल ती तो मैं ना करा पाऊँ एडजस्ट। मैं भाई तै कह दूंगा ना, भाई दे देगा। और मैं एक काम करूँ, मैं नौकरी लाग जाऊँ यार। न्यू ही ठाली पड़्या फोन के लाग्या रहूँ हूँ, हैं, किमे कमाऊंगा तो तेरे खर्चा लाण में तो काम आऊंगा किमे। आपनै लागै भाई दे देगा? भाई हो मेरा, तू टेंशन ना ले, वो ना नाटै। भाई तो है, एक किताब ल्या के देण में अर 25,000 रुपया में बहुत फर्क होवै है। अर ऊपर तै वा तीतरी ही, आपनै लागै है वा दे लेण देगी भाई नै? असली है वा, उसके तो ऊँ ही आग लागी रह है। चल, मैं संजय तै कह दूंगा। अर सुन, उसकी बहू नै नहीं बेरा पाटना चाहिए, ठीक सै ना? तन्नै बेरा है, भाभी घणी छो में आया करै। ना जी, मेरी तरफ तै तो बात ना जावै, पर कदे भाई भाभी ना बता दे। अरे तू छोड़ ना, तू रुपया टेंशन ना ले, तू न्यू बता पढ़ाई किसी चल रही तेरी? बहुत अच्छी चल रही है पढ़ाई तो मेरी। माँ बापू तो किमे नहीं कह नहीं? ना ना, कोई कुछ ना कहता मन्नै। बस तू पढ़े जाया कर और थोड़ा बहुत काम हो ना वो कर दिया कर। अरे भाभी है, भाभी भी कर दे काम। ना ना, आपने कही थी ना उस दिन, मैंने चार्ट बना रखा है टाइम टेबल का, और सारे काम टाइम तै हो जावे हैं, पढ़ाई भी टाइम तै हो जावे है। अरे ना, मन्नै पूरी उम्मीद है अक आपके मैं सारे सपने पूरे करूंगी। अर मेरे भी। मैं चाहूँ न्यू हूँ, मैं इनका है ना, फिर एक बार तो सरकारी नौकरी लागी ना, फिर तो इन्हें मैं दिखा दूंगा के चीज हूँ। वो मैं न्यू कहूँ थी, लाइट आला धोरै करो ना फोन, लाइट क्यों ना आ रही? रुपये आला के मेरे धोरै फोन ना, मैं लाइट आला धोरै करूँ, वे बिल के रुपये मांगेंगे। बिल बाबू काल ए भर के आया है। अच्छा, भरया के? देखियो, गले में भी ना चले ना। चल, एक काम कर, मैं संजय धोरै जाऊँ, इब्बे बात कर लूँ, फिर तो शाम का टाइम तो नैना पाओगे बठे। हाँ, तो जाओ, मेरे तै के पूछो। ठीक है। ये चाबी किधर है गिरा? चाबी ले आ गई इसकी? ना भाई, भाई। हाँ। एक जरूरी बात करनी है। हाँ, बता। मन्ने 25 एक हजार रुपये की जरूरत है। 25,000 क्यां में चाहिए भाई? वो तेरली बोड़िया ने फार्म भरया था कोई। अच्छा। तो उसमें कम पड़ गए। अच्छा, ठीक सै, शाम ने दे दूंगा। ठीक सै भाई, अर न्यू कहूँ था भाई, मैं नौकरी जाऊँ हूँ, ये तेरे रुपये मैं दे दूंगा। अरे क्या आपसदारी में न्यू चलता रहा करै, के तेरे अर के मेरे, जब कामयाब हो जाओगे, जब सारे ना अपने हैं। अरे भड़क ना लिया कर, 25 की जगह से 30 ले जाइए, काम चला बढ़िया। भाभी ने नहीं बेरा पाटना चाहिए, तन्ने बेरा ना फिर तेरली बोड़िया के सिर पर चढ़ेगी वा। मैं तेरे तै बड्डा हूँ, तेरे तै फालतू दिवाली देख रखी, मन्ने बेरा है, कोन्या बेरा लागण दूँ। ठीक सै, मैं पक्का ने? हाँ, पक्का। जा इकी चाबी ला के दे, मैं एक काम जाऊँ। ठीक है, ले। हाँ, ले। ये देख, बाहर खड़ी रख ना, स्क्रैच मार के दो तीन जगह तै नई गाड़ी। ठीक सै भाई, मैं जाऊँ। अरे जो स्कैनर दे, उस पर डाल दो। ठीक सै। ले। के करने दिए उसने 25,000 रुपये? कड़े दे लिए, कौन कह है, किसने कान भरे तेरे? उसने ना दिए, उसकी बहू खातर किताबां के, पढ़ाई लिखाई के 25,000 रुपये तन्ने ना दिए। मेरे तै नाटण की जरूरत ना है, मन्ने सारी बातां का बेरा सै। हाँ तो के हो गया, बालक सै, बाहर जा हैं। क्यों दिए? अपने भाई ती दे देता ना, मेरे उसमें कोई दिक्कत ना थी, पर उसकी बहू ती दिए ना, मन्ने ना पसंद। तो भाई ती ये दिए हैं, ले चल। रहने दे बस, मन्ने सारा बेरा सै। क्यों दे दूं और चाबी? जुलूस ना काढ़े गाल में। मैं ही जुलूस काढूं हूँ, अपनी ना देखता, पकड़ अपनी चाबी। कनपटी मारूंगा, बीच में मत बोल्या कर दो भाइयां के। मैं भाइयां के बीच में बोलूं हूँ? नू ना देखता, वा आग लगवा रही है। आगे मेरी सास तू ला रही है। ये तो तन्ने घणे प्यारे लागे हैं। ये सोच ने सुधार ले। क्यों सुधार लूं सोच ने? मन्ने तो नू लागे तू ए गलत पाओगा वो गेले। मैं जी ने काट दूंगा, के बोलने लाग रही? काट दे। बड़का बरगी मेरे वा। हाँ, बेरा है किसी बड़का बरगी, जब बड़का बरगी हो ना, नू ना रुपये लुटाओ ना इनके ऊपर। भीतर, भीतर मर जा। मैं क्यों मर जाऊं भीतर? चली जा। चली जा। इसने रख ले अपना भी, सही दोनों भाइयां के साथ जाओगी। चली जा। क्या बहुत है? हरामजादी कुत्ती, न्यू नी बेरा के बोलना अर के ना बोलना। ठा के मुंह न। पूजा! की करा आपने? ना, नू बता दे, और कितना नाश करवाओगी? पर मैंने कर के दिया? माँ, रोज की रोज इसकी वजह तै म्हारे दोनों की लड़ाई होवे है। साफ क्यों ना कहती? फंसा लिया होगा अपने चंगुल में अपना जेठ भी। मैंने कही ना, ना, जुबान ने लगाम दे, बहुत हो ली है। तू चुप हो जा, मेरे तै उंगली दिखा देगी। आज भी वो 25,000 रुपए दे के गया, किस खातर? 25,000 रुपये? क्या बोलण लाग रही है माया, क्या 25,000 रुपये? आराम तै, आवाज नीची कर ले, समझ गई? यो आड़े तेरे बाप का घर कोन्या, घर म्हारा सै। अरे माँ, जै या पटेगी ना, तो मैं यो घर छोड़कर चली जाऊंगी। या नहीं पटेगी, इससे दिन रात काम करवा, बस इसने भी बेरा लागे। अरे, तो मनदीप भी कोन्या, कौन साइड ले होगा इसकी? करेगी, अच्छा, सुन, किताब ठाण की कोई जरूरत नहीं है, घर का काम करेगी। ऊपर मशीन लाग रही है और निरे लत्ते पड़े, जाके ना धो ले। और यो और जो सफेद लत्ते हैं, वो कुर्ते पजामे तेरे सुसरे के, वो हाथ धोने हैं। कोन्या माँ लत्ते, लत्ते थारे सारां के हैं। हम तेरे कुछ नहीं लगदे, सारां के तो तू धोवेगी और कौन धोवेगा? ना करेगी मैं भी काम आज के बाद, सारा काम तू करेगी। और रही बात इस फोन की, ले, फोन में इसका मन्ने दे दे। हाँ, इसने देने की जरूरत ना है, ना या तोलिए शिकायत लगा देगी। या तो इस घर में 24 घंटे राड़ चावे है कि लड़ाई होए जावे बस। माँ, उसमें मेरी ऑनलाइन क्लास चल रही थी, फोन दे दे मेरा। पढ़ना है कोन्या, के करे क्लास लेकर? पढ़ना माँ? हम कहण लाग रहे ना, कोन्या पढ़ना तो ना पढ़ना वैसे। हाँ, घर का काम करेगी। घर की मुखिया नाटण लाग रही, तेरी के हिम्मत होई, सासू सै तेरी। अच्छा, समझ में तो मेरा ही भाई, वे चले गए ना, ज्यादा ये आवाज इतनी ऊंची गूंज रही है इस घर में। क्योंकि तू तो अपने धणी ने सिखा दिया करती, ईब तो माँ ने बोलण का मौका मिला है। अरे ईब देखिए तेरे गेल हम क्या हाल करेंगे। सुन ली, पढ़ाई लिखाई बंद और जाके ना काम कर ले, कासण पड़े हुए मांज ले। एक टाइम में एक के काम होवेगा माँ मेरे पे, जब मैं कासण मांजूंगी तो लत्ते या धोवेगी। क्यों धोऊंगी? क्यां ए काम के भी हाथ ना लगाऊं, और क्यों, जब तू पढ़ाई गेल्या अपना फोन चला सके है, वो भी तो करे है, काम भी कर ले। ज्यूकर तेरे इन किताबां पै चले, नुए काम में चला, काम आओगा तेरे। मैं करूँ हूँ काम मेरे हिस्से का, और फोन मैं ना चलाऊं थी, उसमें मेरी क्लास चल रही थी ऑनलाइन। बस बस, बेरा सै बेरा ना, किन यारां तै बात करती होगी, ना तेरा जेठ बिगाड़ दिया। माँ, अपनी जुबान ने लगाम दे ले ना, तू समझा ले माँ इसने। ना, के कर लेगी, के कर लेगी, नू बता दे मन्ने। चरित्र पे उंगली बर्दाश्त नहीं करूंगी मेरे में, बताऊं हूँ मैं। माँ, देख ले क्यूकर उंगली ठाण लाग रही है। बड़े छोटे ना देखदी, हैं? क्यूकर आंगली कर कर के म्हारे तै बात करण लाग रही है। अरे के बात माँ तन्ने इसकी मैं बोली ना दिखती है, के कहण लाग रही है, कितने बड़े बड़े इल्जाम लगाण लाग रही है मेरे पे। या जो कह रही है ना, ठीक कह रही है। उन बातां ने छोड़ और तू काम के लाग ले। हाँ। यू काम है तेरा, इब सारी हाण हम तेरे नौकर कोन लाग रहे, तेरे आगा आगा काम हम करेंगे। हाँ, फोन दे दी तेरा फोन। माँ, फोन ना दे दिए, मनदीप तो इब तो गया बेचारा, बुला लेगी एक घंटे। पागल सूं मैं, काम ना करण दे, पूरी चल्ला सै या। इसा लुको दूंगी, अब इसके तो देवते भी ना ढूंढे। हाँ। हाँ, या हुई ना बात, मैं बताऊंगी इसने, घणी रपिये लेवे ना उन पे, वो तो कमावै दिन रात। अर या ताऊ इतने रपिये दे दे, नू कर दे, क्यों कर दे, हमने थारा ठेका ना ले रख्या, सब किमे हमें करेंगे थारा। के सौदा है, कूलर में पानी कोनी के? तार तो ठीक लाग रही है। पूजा? हाँ बाबू। के बात सै बेटा, रो क्यों है? कुछ बात कोना बाबू, वो ये थारे बेटे की याद आ गई थी तो आंख में पानी आ गया था। ना बेटा, बात किमे और है, बतांदी कोनी। के बात? मैं तेरा बाप कोनी? बाबू, माँ ने मेरा फोन खोस लिया। थारे बेटे ते बात भी ना करण देती। तरसूं मैं उनते बात करण ने भी। अर नैना मेरी पढ़ाई की दुश्मन हो रही है। बाबू, आप न्यू बता दो, पढ़ाई करना गुनाह है के? मैं ऐसा कितनी बड़ी गलती कर रही हूँ जो उन्हें इसकी इतनी बुरी सजा मिलने लग रही है? मैं अपने आदमी ते भी बात ना कर सकती। इस घर में के के होण लाग रहा है? कोई मन्ने बतांदा क्यां तै कोनी? मेरी पीठ पाछे तेरी किताब पाड़ी जा है, तेरा फोन खोस्या जा है, अर मन्ने बेरा ए कोनी। के बात, मैं बिराणा हूँ बेटा? कम तै कम एक बार तो मन्ने बतावे। यो तो ठीक है, मन्ने तू रोंदी देख ली, अर ना देखूं है तो मेरे ख्याल में आज भी ना बताओ तू मन्ने। बाबू, के करूँ मैं आपने बता के? मन्ने घणा कुछ ना चाहिए, बस एक बार थारे बेटे ते बात करवा दो मेरी, उनके टेंशन हो रही होगी। बेटा, उस बीरबानी ने तो मैं समझा नहीं सकूं, क्यों वा मेरी मानदी ए कोनी। उसके दिमाग में तो एक ए बात आ रही है, अक या बहू पढ़े है ना, तो किते ना किते गलत सै। और रही नैना की बात, उसने मैं के कहूँ, वा भी तो बालक ए है ना, न्यू कहा करे, जिसा देखेगा उसा ए करेगा। हाँ बेटा, तेरी एक मदद कर दूंगा मैं, अक तन्ने फोन दे दूंगा मैं, और छोरे तै बात कर ले। ले बेटा। और बेटा, यो फोन तेरे धोरे राखिए, मेरे के काम है। ठीक है लाडो। हेलो। छोड़ इसने, माँ बाबू कड़े हैं? हैं? अरे तेरा फोन कड़े है? तो 3-4 दिन हो गए, तू बात ना करी। हैं? के चल रहा है, बता मन्ने। मेरा फोन माँ ने खोस रख्या है, माँ धोरे है मेरा फोन। माँ! बाबू! आपके जाए पीछे बहुत गलत करा इनने मेरी गेल, मेरा फोन भी यो, या चीज तो मन्ने लाग गई थी। माँ, भाभी है ना, सारा काम यो। माँ, के लखण है यो? हैं? फोन खोसण का के है तेरा? अरे 24 घंटे फोन में मेरा क्लास ल्यूं, फलाण करूं। तो क्लास तो लेवेगी, पढ़े सै या। अर कदे किते कान कै लाग्या पावै था, मैं अपनी माँ तो फोन कान कै लाग्या करै, और के मुंह कै लाग्या करै, बावली बीरबानी। बेरा हमने, कान कै लाग्या करै फोन, फिर 24 घंटे का यो काम ना होता, घर का काम तो करया जा हम, अर या लागी रह फोन पे। आई माँ, कम तै कम इतनी बड़ी तो झूठ ना बोले। के काम ना करती मैं, घर का सारा काम करूँ हूँ मैं। अर जब पढ़्या करती ना, जब भी करया करती। बात पाछै करेगी, पहले रोण लाग जाएगी। मैं झूठ बोलूं, और बड़ी लुगाई। माँ, या तो झूठी ए बनावेगी तने, क्योंकि या तो इस घर की दादी बनना हो रही है, या तो चाहवे है, क्योंकि या चाहवे नू है। रहण दे भाभी तू, जो भी यो घर में हो रहा है ना, इसकी करती धरती तू ए सै। मैं क्यों सूं? तेरी बहू अर तू है, थम ढंग तै रहो, या बहुआं की तरियां ना रहती। और किस तरियां रह्या करें ना बहुआं की तरियां? ज्यूकर तू रहवे है, न्यू मैं रहती होंगी। बेटा, किसने समझावै है तू? सासू बहू दोनों एक सी हो रही हैं। एक सी हो रहे ना बाबू, तो एक काम कर, हम तो घर छोड़ के जावां, ये रह लेंगी इस घर में, ठीक? इनके जावेगा, बन्नो की सिखाइयां में जो चल रहा है, उन्हें ना देखता जिसने पाला पोसा। लुगाई का गुलाम हो रहा है, इन्ने सिखा दिया, तू मान गया। ठीक सै माँ। एक काम कर, बैग ठा ने तू, हो रहा सै, अड़ै कोनी रहना इस घर में, ठीक सै? जिस घर में तन्ने तेरी पढ़ाई पूरी करनी है ना, चाल तू। हाँ, इसने बस तेरी पढ़ाई दिखे, माँ, बाप, भाई, भाभी और कोई ना दिखता। वो ना दिखता, रपिये लाण लग रहा जो इस पे, इसने कहते हाथ में रपिये पकड़ा देवे, अपने भाई ना दिखता इसने। कोई बात ना, देख लियो कि कै दिन राख लेगा। देख लिया। कपड़े खाए दिन बढ़ाए और कपड़े पाटे करना आए, आड़े देखना पड़ेगा। इसकी तनख्वाह में तो ऐसी पढ़ाई भी पूरी ना होवे, रोटी कितना खाओगे? माँ, तू मेरी बात सुन, तन्ने के लागे है, मनदीप के अपने आप गया है? सिखा के ले गया या बन्नो इसकी। वो तो दे रहे हैं। देख, देख, देख क्यूकर कान भरण लाग गए उसके। कहंदी कोनी, इब ए तो कहने का मौका है, कह दे ना उसने चार बात। यार बड़ी हो रही ने, कटवा दे ने। अरे तू ढाले काम तो कर दिया कर, सारे काम बाबू करेगा। और किस पर कटवाऊं मैं? 700 रुपये ले जाएगा मजदूर, और ल्या के तार सारी न झांक दे। ठीक सै, वो तो जावे दूंगा, पर राज करूँ, करोड़ा में रहता। अच्छा, उनका तो बस हरियाणा बाजा रहा है, उनका लिया ओड़, और जो गलत करे उसका ओड़ आ करे। राम राम चाचा। राम राम। मनदीप, सुणा बेटा, क्यूकर आया आज? चाचा, के बताऊं, बतांदे हाण भी शर्म आवे है। वो घरक्यां ने काढ दिया मैं। फिर आड़े घरक्यां ने काढ दिया, मेरे धोरै तो थारे घर के वो नाराज हैं, और तू मेरे धोरै आ गया। चाचा, मन्ने बेरा है, थारी कदे ते पड़ती वाड़ चाल रहे हैं, लेकिन मन्ने किते जगह तो कोनी रहण ने। फिर मन्ने न्यू बेरा, हाँ भाई, चाचा है मेरा, आखिरकार मेरे तो लेवेगा। ठीक सै बेटा, पहले तो न्यू कर, आजा, बैठ जा। ओ चाचा, मैं न्यू कहूँ था, हाँ, मैं ठीक हूँ। मेरे लिए बहू ने पढ़ना हक है, तो घर के या बात मानने ना थे, तो मैं घरे छोड़ आया। न्यू भी वा संजय आली बहू किमें किमें इल्जाम लावै थी, सारा घर का काम इस पर करवावै थी। अरे वो संजय भी अच्छा ना है, वो भी तन्ने देख कर राजी कोनी। किसी बात करे चाचा, भाई हो मेरा। अरे मन्ने बेरा हो जिसा भाई है, जिसा तेरा बाबू मेरा भाई था, इसा यो तेरा भाई है। सारे भाई एक जिसे कोनी होंदे भाई। भाई ठीक कह यू, परसों संजय जा रहा था कोर्ट में तेरी जमीन नै हड़पण खातिर। चाचा, सच्ची बात है यार। चाचा के ऊपर कोई विश्वास नहीं। फिर तो वो ऊपर तै ढोंग करे था मेरे तै, मीठा बोल्या करता मेरे तै, समझ गया मैं। इनकी या सारा की चाल है ना। संजय उसने धमका नहीं सकता, वो इतनी बोलना है उसकी बहू। बेटा, सारी साजिश उस्से की है। ठीक सै चाचा, आ गई मेरे समझ में। इब न्यू बता, मैं रहूं किते? बेटा, देख कोड बड़ा मकान है, इसमें रह। अच्छा चाचा, कहूँ था ना पूजा मैं, मेरा चाचा बहुत अच्छा आदमी है। फिर एक काम और करना पड़ा बेटा। के चाचा? खर्चा देना पड़ेगा। खर्चा? चाचा, इबे के मैं कुछ कमाऊं? बेटा, कमाना तो अपना हाथ में हो। देख, सारी दुनिया बालक काम करो, और ना तो मजदूरी पे चल्या जा, और बग्गर चणाई लाग रही। चाचा, इतना खर्चा मैं कुकर संभाल पाऊंगा? या पढ़ाने भी है मन्ने, हैं? इतने रुपए कित तै आवेंगे? अरे, रोज के 700 रुपये दिहाड़ी के हो रहे हैं, 500 रुपये इस ताईं दे दे, 200 रुपये तेरा धोरै जब भी बचेंगे। और ना बचे तो यो चांदी का कड़ा पहर रहा किमे 5-7 हजार का यो होगा, यो दे दिए, हफ्ता 10 दिन का तेरा काम चलेगा। चाचा, यो मेरी माँ ने मेरे ते गिफ्ट दिया था जन्मदिन पे। फिर बेटा, इस गिफ्ट ने तो मेरे ताईं दे दे। ना जी। देख ले भाई, ठीक है मेरा बाबू तो। देखिए। ठीक है भाई, ठीक है चाचा। के सुथरा लग गया? चाचा, ठीक है, और कुछ काम कुम हो तो बता मन्ने, वो कर दूंगा तेरे। बेटा, मेरे धोरै कोई काम नहीं, और अपनी दिहाड़ी पे चल्या जा। नाली समारिया, ओड़ कुंगर, किम्मे काम कर ले। फिर पूजा, एक वो कमरा खाली ना थारा बैठक का, वो दे दे म्हारे ते। वो कमरा दे दूंगा, और या पूजा भी उड़े सिलाई सलुई का काम सीख रही होगी ना? हाँ, सीख रही है। हाँ, फिर या भी अपने दोनों जने मिल के काम करो, आड़े रहो तेरे चाचा धोरै। दिक्कत क्या है मान रहे हो? मेरा भी काम चल रहा है, थारा भी चल रहा है। ठीक सै चाचा, आपने म्हारे खातर इतना सोचा। चाचा, बस बहुत सोच लिया आपने, और आपका अपनापन तो न्यारा ही झलक गया आपके शब्दां में। चलो जी, हमने ना रहना याड़े। और चाचा, ले यो कड़ा दे दो काढ़ के। पागल हो रही पूजा? किसी बात करे बेटी तू? पागल मैं ना हो रही जी, पागल आप हो रहे हो। आपने अपने की पराया की परख कोन्या के? अपने की तो बात ही न्यारी होया करे। यार, कित जावांगे, समझ तू। किते तो जावांगे, करके तो उड़े भी खाना है, और करके याड़े भी खाना है। इसा ए किराया याड़े देना, इसा ए उड़े देना। बाहर रह लेंगे, पर कम से कम इनका एहसान तो ना होवेगा म्हारे सिर पे अक हम राख रहे हाँ। ले चाचा, कड़ा दे दे यो काढ़ के। पागल हो रही तू पूजा, एक मारूंगा कान के नीचे। चाचा न्यू बोल्या करे, कड़ा है, ले लिया तो ले लिया। कित लेके जाऊंगा तन्ने, कित रहवांगे, थोड़ी सोच लिया करे। चाचा, मैं गलती मांगू हूँ, पागल है या थोड़ी। कोई बात नहीं बेटा, या बालक सै, इस चीज का ज्ञान कोन्या। अरे वो कह, अपनी चीज अपने घर रही रहे ने, वा सुरक्षित हो है। और तो अपना छोरा, अपनी बहू, अपना घर, और तो दूसरा किसका जा बना के बैठोगे? भुंडा लग गया रे बेटी, किमे बड्डे छोटे ही मान्या करे। ठीक सै चाचा, इसने तो मैं समझा लूंगा। मैं देखूं किते, वो देखा था मैंने किसे और का चेजा लाग रहा है, उठे दिहाड़ी कर लूंगा, किमे तो आऊंगे। ठीक सै बेटा, और उस ताईं मैं भी कह दूंगा। ठीक सै चाचा। हाँ, और काम करे तो काम चल लेगा। शाबाश। देख्या, न्यू सुई में आवांगे। अरे दोनों बाबू बेटा जी सा ल्याएंगे। इन आली कमाई म्हारा काम चल रहा, हमने काम करने की जरूरत कोई नहीं। अपने बेटे ठा ठणा दूंगा। राम राम भाई। राम राम। राम राम भाई साहब। राम राम भाई। भाई साहब, अड़े का ठेकेदार कौन है? भाई, ठेकेदार हो का सुरेश। सुरेश, एक बार मिलवाओगे उससे मन्ने? हाँ, बुला देंगे। ठेकेदार साहब जी, आइयो जी, एक बार बात करियो। हाँ भाई। राम राम जी। राम राम। जी, मन्ने काम की थोड़ी जरूरत है, कितने कुछ के पैसा दे दोगे? हमने जरूरत है भाई मजदूर की, वहाँ काम मिल जाएगा। हम दिहाड़ी दें 700 रुपये। ठेकेदार साहब, 700 रुपये में कती जी काटोगे के? इतने भारी भारी चौके हैं। भाई, हम सब ने 700 रुपये दिहाड़ी दें हाँ। कोई सा वर्कर तै पूछ के देख ले, हम किसी ने 800 रुपये कोन देंदे। और अपना काम लगना है, चौके उठा लेने नीचे तै। तो फिर आज शाम तक ही दे दोगे ना रुपये? हाँ, शाम तक दे देंगे तुमने। पूजा, चाचा। आ गए आप? पानी ले दूं आपने? ना, बस पानी तो के। आजा, बैठ जा। के करे आज पूरे दिन? कुछ ना जी, वो छात साफ करी थी, घणी गंदी हो रही थी, बेरा ना कै दिन हो गए थे झाड़ू काढे। सही है यार, आज तो पूरे दिन कमर टूट ली कती काम। वो ठेकेदार सै ने 700 रुपया में पूरे घर के चौके चढ़वा गया। थक गए होगे ना, घणे दुखी होगे ना आप। तू मेरी छोड़ यार, चाचा कड़े, पहले चाचा ही बता, रुपये देने मन्ने। मैं न्यू चाहूँ, जो मैं दुख झेलण लाग रहा हूँ ना, ये तू ना झेल ले। और जिस दिन तू कामयाब हो जाएगी ना, ये सारे दुख खत्म हो जाएंगे मेरे। सही कहो हो आप। पढ़ाई पुढ़ाई किसी चल रही तेरी? पढ़ाई तो सही चल रही है। मैं न्यू कहूँ थी, फार्म लिकड़ रहा है मेरा और मन्ने जाना है वो भरण, तो मैं जा आऊँ हूँ। आप इतने नहा धो के। तन्ने मेरे तै पहला तो ना बताई। के ना बताई? फार्म लिकड़ रहा है। ना ना जी, वो बताई थी मैंने, आपके याद ना रही होगी। दिमाग में कई ढाल की टेंशन चल रही है ना आपके, तो इस चक्कर में भूल गए होगे आप। चल ठीक है, जाइए। और सुन, किमे खाण का बना जाइए, ये चाचा तो इसे हैं। हाँ, मैंने रोटी बना के धर रखी है, खा लियो। ठीक है, कद ती आ लेगी? मैं इब 1-1.5 घंटे में आ लूंगी, और रोटी राटी खा के आराम कर लियो, ठीक सै? ज्यादा टेंशन ना लियो मेरी। ठीक है यार, बस तू नौकरी लाग जा। चलो ठीक है, मन्ने वार होने लग रही है, मैं लिकड़ू हूँ, बस लिकड़ जागी मेरी। ठीक है। ठीक सै। आराम तै जाइए। हाँ, हाँ, ठीक है। हे भगवान, बस या नौकरी लाग जा, मेरे सारे दुख दर्द खत्म हो जाएंगे। ठीक है, लाग ए जाएगी। भगवान, तेरे पे आसरा मेरा तो। के टाइम हो रहा है? इब ती ना आई, 1 घंटा का नाम दिया था। क्यूकर टेंशन में हो रहा है? भाई, वा तेरी भाभी है ना, एक नौकरी का फार्म भरण गई थी। अरे, के टाइम हो रहा है, इब ती ना आई। मन्ने तो बिना दिमाग के के ख्याल आवैं हैं, कदे मेरे घर क्यां ने कुछ ना करवा दिया हो। अरे, मैं उन्हें जा भी ना सकता। भाई, वा जा ली। हाँ, बेरा मन्ने, फार्म भरण जा रही। फार्म भरण नहीं, किसे के गेल बैठ के चली गई बाइक पे। तू पागल हो रहा है के लीला? पागल कोनी हो रहा। बकवास करण लाग रहा, मेरा दिमाग खराब हो जाए इसी बात कर दी तो। मैंने खुद देखी है। सच में भाई? सच में, 100%। सच में?